बलबस्ती ना करे के ओ में ठेकैता हम तो शिकायत ना करो कलाकार के तो हम शिकायत साफ क्रिया खा जाइले कि हम बोलबे ना करो ना जी ब्यास के मतलब ये होला ये बड़ा सारा ब्यास लो हुरका बजावता बिंजू बजावता बजावता लो झाल बजावता तू का बजावेलो हमरा बुझाला कि बजावेलो कि तू बजवावेलो हमरा बुझाइबे ना करेलो अरे ओहा के बजाइले हम ऑलराउंडर हई हम कैसनो करिया मरिया भूचेंग के एकदम बजा दी कैसनो हो एकदम यह हमन कमलेश देहाती जी इनकर बलिया जिला के चैंपियन में गिनती होला तो जान जाए कि गाँव में चैंपियन हुआ क्रिकेट में चैंपियन हुआ आ देखनी हनु कबड्डी में बबुआ तनी रुक जा रोक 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 बाबू रोक हम जानता नहीं कि तू हल्ला में क्या हुआ रोक तू हल्ला करे लो त जान जाए मलिका जब क्रिकेट चैंपियन देहाती जो हइले हम कबड्डी चैंपियन हम इनकर मौगी गइल जब नैहर गई तो मौगी के सखी लोग पूछत कि रे सखी आ तोर मर्दा का करेला रे हम तो सुनले बानी कि क्रिकेट चैंपियन हो कबड्डी चैंपियन हो इनकर मौगी कहलस कि इहनु गजन बा कि कबड्डी चैंपियन हो ए सखी कुछ करेला ना कबड्डी कबड्डी कह के आवेला आ धीरे से छू के भाग कबड्डी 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 नया रात भर में नया होई आज दोसरा का ना होई आज उपाज ना हो बबुआ आज नया होई ये भाई देहाती जी एगो रउआ में परिवर्तन बा देखी परिवर्तन का बा महीना में एक दो हाली दो चार हाली भेंट होइए जाए के बा लेकिन हम नया पर देखो तनी कि हई कामना के लड़का हो भाई बोलता है बहुत ए सुगा भाई बोलता है ना ना हो दे लड़का बन हमन एक लड़का है जी तार कैसे लड़का हो हैं तार लड़का हो ये सब ना कह फालतू बात हमारा टीम में फालतू लोग ना बोलेला देखत तनी एकदम चुपचाप माने साढ़ खानी बैठल बालो तो तू लोग गाय खानी रह जब हमार कलाकार साढ़ खानी बैठल बड़े तू गाय खानी चुपचाप रहल इहे न माने हो लग जाइनु ना आवता देखिए हमरा देहाती जी के शिष्य बानी आ राजदेव रंगीला जी आज बबे है आ बाबा के अंतिम क्रिया में हमनी के दोनों भाई के बुलौले बानी एक बगल गुरुए जी बानी ना जी तो एथी करी ए भाई चुपचाप रहो ना तक कितना बोलत रे भैया रहो ए भाई तोरा पर जूता उता हमरा नानू फेंकवा देबे के पड़ी कहत तनी हम तोरा काहे इतना फाटत रे ए भाई चुप रहो आके अजीत हल जल के गौवा के हल करा दी तो भाई तनी चुपचाप रहो भाई गीत गौनाई ब्यास बोलते तो तनी अच्छा लगी ए भाई भचर डिस्टर्ब काहे कइले बड़न अब तू लो जाला तार लोग के तो लोग के डिस्टर्ब कइले तो तो मौत करल भाई हुरका देखई तने हुरका दन बाबू दे लाओ बारिश के चलते नहीं खलो ले काय गाड़ी बनू अब हमनियो गाड़ी में से ना उतरब सुबह के बेर क्रिएवे के हमरा के गाड़ी में से उतर बोल कहां खले आई हने अरे तलाल लाल हौला फुलवा ए माई हो संडल भैया आवो ले आई ना हां पुलिस काका के बाद हमरे नंबर बा तू लोग बुझत का बड़ा कोकिल कंठ कहा जे हम अभिषेक तिवारी में हां तनी हो देखे दी भैया साइड हो जाए रहुआ हां तन देखे दी तनी हम सुना दी जब ए महाराज जब रवा सब बोलो ले बनी त तिवारी जी के कुछ जानिए के न बोलो ले बनी
होई तो अभाव में बढ़ले बड़ केहू ना मिली तो रखही के पड़ी भाई हां ढोई के पड़ी ना जी लेकिन दा तनी बजा दी हम दा हुरका बजेला तो कैसे बजेला ई बर विकलांग के लोग छुएला या पाहिज लोग के बस के तारक ना कोनी रह नहीं अरे तल्ला ले लाल हौला फुलवा तनी बढ़ा बेस बढ़ा देखो तो कितना अच्छा लागता तो तनी चलो बजा दो आ किल्ला ले लाल हौला फुलवा अरे लाल बायो सनिया हो चवरिया रे डोले ना तो बभना गावेला अरे लचरिया हो चवरिया रे डोले तनी बजा दो हो बबुआ तो लाल लाल हौला फुलवा लाल बा ओ सनिया हो चवरिया रे डोल ढीची ढीची ना हो ई हुरका हो हुरिका बाबू हुरिका हां ये हुरका हो देते जी तो लाल लाल हो ओ सनिया हो चवरिया रे जाई तो बाबा ना गावे लचरिया हो चवरिया रे बाबा तनी सटौले रही हुरकवा तो आकि मामा हो बहरागी जका अरे आदमपुर नगरिया हो चवरिया रे डोले ना तब बबुआ तो अभिषेक कहवे लचरिया हो चवरिया रे डोले अब तनी दिया